सूरजपुर के नवा एसपी प्रशांत ठाकुर ह आज ऑफिस पहुंच के लीन हवे कार्यभार। आठ जिला म निभा चुके एकर पहली एसपी के जिम्मेदारी। सूरजपुर में नवनियुक्त वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार ठाकुर ह आज अपन पदभार ग्रहण कर लीन। पदभार ग्रहण करे के बाद नवपदस्थ एसएसपी सूरजपुर प्रशांत ठाकुर ह जिला के सभी अधिकारी मन से परिचय प्राप्त करिन और वहां की गतिविधि के बारे में भी जानकारी लीन। प्रशांत ठाकुर 1996 बैच के राज्य पुलिस सेवा के अधिकारी हवंय और उन्हें 2011 में आईपीएस अवार्ड होए रहिस हे। एखर पहली प्रशांत ठाकुर ह दुर्ग, बलौदाबाजार, बेमेतरा, जशपुर, धमतरी में पुलिस अधीक्षक के काम कर चुके हैं। उहें 5वीं बटालियन छत्तीसगढ़ सशस्त्र बल जगदलपुर में भी वो कमांडर के रूप में पदस्थ रह चुके हैं। ये मौका में अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष महतो, सीएसपी एस एस पैकरा, डीएसपी मुख्यालय महालक्ष्मी कुलदीप समेत वरिष्ठ अधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।